दया प्रसाद, राम राम भाई। अरे सेवक तू, आज तो घणो टेम निकाली यार। बस थारी याद आ गई सो चल्यो आयो। वो काम तो तू घणो बढ़िया कर्यो। अरे रामू, दो चाय भेज। बैठ सेवक, बैठ। अरे काका, राम राम। थे दोनों बातां करो, मैं चाय लेर आऊं हूँ। ठीक है बेटा। देख सेवक, बेटी पराई हुया पाछ बीको आणो जाणो माँ बाप के हाथ में कोनी रहवे। अब तू ही देख, 3 दिन पहली तो पुष्पा आई है और आज ही समाचार आया है कि इनकी सासू री तबीयत बिगड़ गई। अच्छा। ई वास्ते इने पाछो सासरो जाणो पड़सी। सही कहवे है लोग कि बेटी के जाबा सूं घर सूनो हो जाए है। अजी, बेटी ने पराई कर्या पाछे कित्ता दिन बीने घर में राखोला? अब तो ई घर को सूनोपन बहू के आबा पाछे ही दूर वेलो। वाह भौजाई वाह, काई पता की बात करी है, धोक देऊं। जीवता रो। देख भाई दया प्रसाद, भाभी री बात लाख रुपया री है। अब आपणो किशन ब्याव वालो होगो, अब तो घर में बहू आणी ही चाहिए। बात तो थारी सही है सेवक राम, पण इशान रा जमाना के माय किशन के वास्ते कोई सीधी सादी परिवार साध वाली और चोखा घराना की बच्ची मिलनी भी तो चाहिए। थाकी इच्छा हो तो मैं फोटो सागे ही लायो हूँ। अरे काका, थे तो म्हारे मन की बात कह दी। ले तो बेटा, सबसे पहले फोटो तू ही देख। आ ले। वाह, देखो जी, फोटो में तो एकदम चांद को टुकड़ो लाग री है। अरे कमला, बच्ची को मुंडो काई देखणो, बच्ची को घराणो चोखो होणो चाहिए, बस। बात तो थारी सही है दया प्रसाद, तो अब मने थे आज्ञा दो। अरे पण सेवक, या तो बता, आपां बच्ची ने देखवा वास्ते कद चालां? जद थाकी इच्छा हो। 2-3 दिन पाछे ही 1 महीना को तारो लाग रियो है, तो आप तो एक छोटो दस्तूर तो कर ही आओ। तो मैं आज ही किशोरी लाल ने फोन कर परसों के समाचार दे दूं हूँ। ठीक है? ठीक है सेवक राम। अच्छा तो राम राम। राम राम। ठीक है पिताजी, मैं चालूं हूँ। ठीक है बेटा, म्हारी तो घणी इच्छा ही कि किशन के वास्ते लड़की देखवा ने तू म्हारी सागे चाले। पण बेटा, सास ससुर री सेवा बहुत बड़ी सेवा हुया करे है और अशा टाइम पर थारो बांके कन्ने होबो जरूरी है। पण तू चिंता मत कर, तू गोद भराई की टाइम म्हारी सागे चली चालजे। बियां भी पिताजी, आपां लड़की ने फोटो में तो पसंद कर ही ली। अब थाने देखण आणो है तो थे ही देख आजो। थारा सास ससुर ने म्हारो राम राम कह दीजे। ठीक है पिताजी, अब मैं चालूं। ठीक है बेटा, जीती रह। जीवती रह बेटा। थे मने बुलाया पिताजी? हाँ बेटा, देख, अब तू बड़ो हो गयो है और समझदार हो गयो है। और बेटा, अब तो थारो ब्याव भी होबाळो है। और म्हारी निजर के मांय ब्याव शादी रो फैसलो दो मनां के सागे दो खानदान रो मिलन भी है। और बेटा, आपणे खानदान री या परंपरा है कि ब्याव शादी रो फैसलो घर रा बड़ा बडेरा ही करे है। और म्हारी शादी रो फैसलो भी थारा दादाजी ही करया। और तू तो देख रियो है, थारी माँ कितना सही ढंग सूं सगळा घर परिवार री जिम्मेदारी निभा री है। देख किशन, अगर तने लागे है कि मैं थारे वास्ते एकदम सही फैसलो करस्यूं, तो बेटा ठीक है, नी तो मैं काल थारे वास्ते लड़की देखवा ने राजपुर आळा किशोरी लाल जी के घरां जास्यूं। तो बेटा, तू भी म्हारी सागे चल्यो चालजे। नहीं, नहीं पिताजी, ओ, आप काई बोल रहे हो? आप तो म्हारा भगवान हो और आपरी अंगुली पकड़कर ही मैं इत्तो बड़ो हुयो हूँ। याद है पिताजी, जद मैं घणो छोटो हो और म्हारो अच्छो भलो बुरो भी कोनी समझतो, बी टेम पर थे ही म्हारी आंगली पकड़कर म्हाने रास्तो दिखाता और थे ही म्हारी जिंदगी का सारा अहम फैसला लेता। तो आज म्हारी जिंदगी को भलो थासे बढ़कर कुण अहम फैसलो ले सके? आप जो भी कर दो, बा म्हारे लिए लोह की लकीर है। वाह बेटा, मने थारे से या ही उम्मीद ही। आज मने म्हारा बेटा पर गर्व हो रियो है। ताता, ओ ताता, ओ ताता। आपणा ब्याई जी आई दा। काई बात कर रहे हो? हाँ, हाँ, हाँ। तू मायने संभाल और चाय पानी की व्यवस्था कर, मैं ब्याई जी ने देख रहा हूँ। हाँ, चाल, तू चाल। राम राम ब्याई जी। राम राम सा, राम राम। और काई गेला में तकलीफ तो कोनी हुई? अजी किशोरी लाल जी, सेवकराम जी के होता है, कांई तकलीफ हो सके है? लो ब्याई जी, पधारो। चलो। किशोरीलाल जी, थांकी तुलसी री तो शोभा ही न्यारी है। ब्याई जी, तुलसी तो घर की लक्ष्मी है और तुलसी के बिना घर घर कोनी। थे तो म्हारा मन री बात कह दी। अजी किशोरीलाल जी, दो दो लक्ष्मियां रा धणी है। वो कियां? थांके होण वाली ब्याण जी रो नाम लक्ष्मी है। ल्यो ब्याई जी, मायने आओ। हाँ, चलो। वाह किशोरीलाल जी, घर में आता ही तो म्हारो जीव सोरो हो गयो। वो सब तो आपरो पुण्य प्रताप है सा। किशोरीलाल जी, पुण्य प्रताप तो ऊपर आलो रचाईजे। क्यों सेवकराम जी? बात तो 16 आना है सा। ल्यो किशोरीलाल जी, आ म्हारा किशन री तस्वीर है। वाह सा, जसो नाम वसी सूरत। लाम लाम ब्याई दी, ल्यो, ताई पियो था। किशोरीलाल जी, ओ कुण है? ओ है आपणे घर को वफादार सिपाही तेजपाल, और इने म्हे लाड से तेजू भी कहवां। बचपन के मांय इका माँ बाप खत्म हो गया और जद सूं म्हारे कने ही रहवे है। और हाँ ब्याई जी, घर को सगळो छोटो मोटो काम संभाल लेवे है। तेजू, ट्रे ने मायने ले जा। और हाँ, काकी ने या फोटो दे दीजे। ब्याई जी, थे कोई बहन बेटी ने सागे कोनी ले आया? कांई बताऊं किशोरीलाल जी, पुष्पा ने सागे ल्यावा री तो घणी इच्छा ही, पण ऐन टाइम पर बीकी सासू री तबीयत बिगड़ गई। ई वास्ते बीने आज ही सासरे पाछो जाणो पड़्यो। कोई बात कोनी ब्याई जी, थांको ही घर है, जद मर्जी हो आओ। ल्यो सा, मूंग दाल रा लाडू। चाखो। वाह, म्हारा मनपसंद री मिठाई। बिटिया ने अपणा हाथ सूं बणाया है। वाह, वाह किशोरीलाल जी, कांई लाडू बणाया है। मने तो लागे है बिटिया का हाथ में कोई जादू है। तो एक और लियारो सा। बस, बस सा, बुढ़ापा के मांय पचाणो मुश्किल हो जाए। अब थे दोनूं दांत काढबो बंद करो और गीता सुण, चाय नाश्तो सावळ ले जाजे और तू भी इको ध्यान राखजे। जी मामी। आओ बेटा, आंके पगां में ढोक द्यो और आशीष ल्यो। खुश रहो बेटा। वाह किशोरीलाल जी, थे बेटियां ने कांई संस्कार दिया हो। आजकल रे जमाना के मांय इयां रा संस्कार देखबा ने कोनी मिले। भगवान मने दो बेटा कोनी दियो, नहीं तो आपरी दोन्यूं बेटियां ने मैं म्हारा घर री बहू बणा लेतो। कांई बात होगी, कांई सोच में पड़गा किशोरीलाल जी? अजी नहीं। बेटा थे मांयने जाओ, म्हे कुछ आपस री बातां करां हां। अरे बेटा, ब्याई जी, बिटिया से कोई सवाल पूछणो है कांई? बस समधी जी, इयां री बातां करके मने लाजां मत मारो। आपरा घर रो रूप देख्या पाछे कांई पूछणो बाकी है? मने तो यो रिश्तो मंजूर है। बस, बस ब्याई जी, अब मने शर्मा मत मारो। ठीक है बेटा, थे मायने जाओ। तो ई बात पे मीठो मुंडो तरो। अरे बावळा, मीठो मुंडो कोई कचौड़ी से होवे के? ब्याई जी। हाँ सा। लाडू खाओ थे तो। वाह किशोरीलाल जी। अच्छा, अच्छा। अजी किशोरीलाल जी। अच्छा, अच्छा। थे दोन्यूं भाईला कांई घुसर फुसर कर रिया हो? मने भी तो पतो चाले। ना, ना ब्याई जी। ए जी, किशोरीलाल जी कह रिया है कि कांई लेण देण री मांग हो तो बताओ थे मने। देखो समधी जी, लेन देन हूं तो मंगता राजी हुया करे है मंगता। मने तो कलश और कन्या चाहिजे, और मैं कीं नी चाहूं। यान रे खानदान री बेटी म्हारा घर री बहू बणेली, तो म्हारो घर तो भैया ही सुरग बण जासी। बस, बस ब्याई जी, अब मने और शर्मिंदा मत करो। किशोरी लाल जी, किशन री माँ लड़की के वास्ते या साड़ी और ब्यान जी वास्ते वेस भेज्या है, थे याने स्वीकार करो। ले तेजू, इने मायने ले जा। किशोरी लाल जी, काल से तारो लाग रियो है। ई वास्ते तारो उतरिया पाछे ही आपां ब्याव री तारीख और गोद भराई री रस्म करस्यां। आ तो फूटरी बात है सा। तारीख जद चाओ थे तय कर लियो। अब तो गीता आपरी है। पण एक कमी रह गई है सा। वो कांई सेवकराम? दोन्यूं समधी बण गया, गळा मिलवा री दस्तूर तो पूरी कर ल्यो, बीं में तारो कांई आंट कर रियो है? लेकिन पूछ, पूछ, आओ। बापू सा, बापू सा। कांई? एक बार चालो, मने थारे से बात करनी है। अच्छा। चालो। ठीक, मैं अभी आऊँ। बापू, आ लड़की तो आपां। नहीं, नहीं बेटा, आ थोड़ी है। नहीं बापू, थे सावळ देखो। अजी कांई होयो? सेवक राम जी, ए आपां ने फोटो में तो दूसरी बच्ची दिखाई और चौकी पे कोई और बच्ची बैठी है। इयां कियां हो सके है? रुको, मैं बाने बुलाऊं। मैं? किशोरी। आयो सा, आयो। कांई बात है ब्याई जी, थे अठे कांई आगा? किशोरी लाल जी, थे म्हारी सागे यो कांई मजाक कर रिया हो? मैं कांई समझ्यो कोनी। बात ने समझबा की कोशिश करो किशोरी लाल जी। थे फोटो में तो म्हाने कोई और बच्ची दिखाई और चौकी पे कोई और बच्ची बैठी है। नहीं, नहीं ब्याई जी, ये थे कांई कह रिया हो? थे पसंद गीता ने करी और चौकी पे भी गीता ही बैठी है। किशोरी लाल जी, थे फोटो में म्हाने जो बच्ची दिखाई ही, वा बच्ची तो म्हाने अठे दिखी ही कोनी। थे रुको, मैं थाने फोटो ल्यार बताऊं। देखो ब्याई जी, देखो, मैं थाने फोन पे कह्यो ने कि गुलाबी सूट आली ही गीता है। देखो किशोरी लाल जी, थे म्हाने जो फोटो भेजी ही, बी फोटो के मांय लाल सूट में थांकी दूजी बच्ची ही, और बी बच्ची ने ही म्हे सब लोग पसंद करी, और दस्तूर रा रोज ही बी बच्ची ने मैं म्हारी बहू मान ली। नहीं, नहीं ब्याई जी, पण अब कांई होसी? म्हारी इज्जत अब थांका हाथां में है। देखो किशोरी लाल जी, हाल तांई घर री बात घर के मांय है, और यो सब तो किस्मत रो खेल है। आप तो बस गीता की जगह गीत ने बिठाओ। पण मैं म्हारी गीता ने कांई जवाब देस्यूं? देखो किशोरी लाल जी, थोड़ा ठंडा दिमाग से सोचो। किशन पढ़्यो लिख्यो और आजकल रो टाबर है। वो म्हारा खानदान और आपरी परंपरा रो आदर करे है। मैं जो लड़की वींके वास्ते पसंद करी, वो हामी भर दी। पण जद बीने बेरो पड़सी कि बीरो ब्याव गीत की सागे नी होके गीता की सागे हो रियो है, तो वो म्हारा दबाव के मांय ब्याव तो कांई ठा कर ही लेसी। पण किशोरी लाल जी, गीता और किशन कदे सुखी कोनी रह सके। ई वास्ते मैं चाहूं हूं कि थे गीत और किशन रा फेरा ही कराओ, नहीं तो मने माफ कर दीजो। नहीं, नहीं ब्याई जी, माफी तो मैं मांगूं हूं, ई में थांको कोई कसूर कोनी। यो सब तो तकदीर रो तमाशो है। थे तो बरात री तैयारी करो, किशन री शादी गीत के सागे ही होसी, गीत के सागे ही होसी। तो ठीक है किशोरी लाल जी, थे म्हाने इजाजत द्यो और बिटिया ने विदा करवा री तैयारी करो। क्यों, कांई कर दिया थे? आ ले जीजी, आ थारो गजरो। मने थोड़ी देर लागी, पण अब देखजे, तू इयान की लागेली कि सारो गांव तने देखतो रह जावलो। कांई हुयो? तू कुछ बोल क्यों नी री है? अरे ब्याई जी, म्हारा आणा सूं पहले ही दस्तूर करके चला गया कांई? कोई कुछ बोल क्यों नी रह्यो है? थां सब लोगां को मुंडो क्यों उतर रह्यो है? थारे कारण, तू ही कारण की जड़ है। आज म्हारी गीता री तकदीर रो पासो ही पलट गयो। रायपुर आळा फोटो में गीता ने नहीं, तन्ने पसंद करी है, तन्ने। और आज वे तन्ने बीनणी बणाबो चावे है, तन्ने। नहीं लक्ष्मी, इमें गीत को कांई दोष कोनी। और किस्मत का लेख ने कोई मिटा कोनी सके। किस्मत ने मत दोष दो गीता रा बापू। अगर बी दिन थे ई छोरी ने घर में नहीं ले रहा था, तो आज यो दिन नहीं देखणो पड़तो। बस कर लक्ष्मी, बस कर। मैं थारे आगे हाथ जोड़ूं, बस। मैं दया प्रसाद जी ने कौल कर दियो कि वांके घर की बहू गीत ही बणेली। मामा जी, यो कांई कर दियो? मामा जी, मने इतनी बड़ी सजा मत दो। आ बात तो मैं कदे सपने में भी कोनी सोच सकूं। या जाऊं मैं सासरिये, या जाऊं मैं सासरिये। मामी। किशोरी लाल जी। हाँ जी। आप गीत री बिल्कुल चिंता मती करो। थे गीत ने जियां बेटी बणा राखी, आज के पाछे गीत म्हारी बेटी। अब म्हाने इजाजत दो। अरे किशन री माँ, ओ किशन री माँ, अरे भाई पाणी को गिलास लेके आओ। अजी कांई हुयो? अत्ता राजी क्यों हो रह्या हो? अरे भाई, जी घर के मांय अत्ती संस्कार आली बहू आवे, तो खुश क्यों नी होवे? या बात तो थे साची कह रह्या हो। अब तो मैं भी घणी राजी रहूं हूँ। किशन री माँ, गोद भराई की टाइम एक बार तो म्हारो काळजो हिल गयो कि अब कांई होवेलो। पण आपरा बडेरा री आशीष सूं से क्यूं बढ़िया होगो। अर आज गीत और किशन ने देख म्हारो मन बहुत खुश है। म्हारा मन में लाडू फूट रिया है। और हाँ, लाडुआं से मने याद आयो, किशोरी लाल जी लाडू भिजवाया है। ले, मीठो मुंडो कर। जीती रह बेटा। सदा सुहागन रह बेटा, दूधो नाओ पूधो फलो। और हाँ, मैं तो बातां ही बातां में भूल गयो। बेटा गीत, 2 दिन पाछे तने किशोरीलाल जी लेबा वास्ते आसी। अरे भाई, गणगौर जो पूजणी है, तो जा बेटा, तू थारे जाबा री तैयारी कर। जी। आजी, बहू ने पीर भेजबा के नाम से ही मने बुखार चढ़े और म्हारी बहू के बिना म्हारो मन एक पल भी कोनी लागे। अरे किशन री माँ, थोड़ो धीरज राख। होली के दिन ब्याई जी आपां ने भी बुलाया है, बी दिन बहू से भी मिल लीजे। और फिर गणगौर पूजण वास्ते तो जाणो ही पड़ेलो ना। अरे बेटा, काई हो गयो बहू? ले, पाणी पी ले। तू नीका तो छे। किशन री माँ, काई हुयो? डॉक्टर ने बुलाऊं काई? अजी, डॉक्टर ने बुलावा की बात कोनी। थे दादा बणबाळा हो। वाह किशन री माँ, लागे है आज तो सोना रो सूरज म्हारे घर के मांय उग्यो है। आज तो मैं भगवान से क्यूं भी मांग लेतो तो मने मिल जातो। वाह प्रभु, थारी लीला अपरंपार है। राम राम ब्याई जी। राम राम। मायने से कोई समाचार आया के समधी जी? अबार तो काई कोनी, पण घणो टाइम होगो। सब ठीक हो जासी। आओ बिराजो। पेशेंट के साथ आप लोग हैं? जी डॉक्टर साहब। जी, कुछ दवाइयाँ मैंने लिखी हैं, ये ले आइए। जी। जी। पण जच्चा बच्चा तो ठीक है ना? हाँ, लेकिन पेशेंट की हालत थोड़ी सीरियस है। मुझे सीनियर डॉक्टर को बुलाना होगा। तब तक आप लोग पेशेंट से मिल सकते हैं। तेजू, थारी काकी ने और बाकी लोगों ने लेर मायने जा, मैं दवाई लेर आऊं। ये दुनिया ने छोड़ चली गी तू बहना म्हारे ताई, क्यों नहीं सोची थारे बिना।